नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। इक अपडेट लेइयै तुं'दे सारें दे समक्ष अ'ऊं हाजिर आं। अपडेट दी जेकर एह् गल्ल करां ते जिस चाल्ली कन्नै पाकिस्तान दी बौखलाहट ऐ जेह्ड़ी, ओह् कुतै ना कुतै उसी मजबूर करा करदी ऐ कि ओह् किश ऐसी हरकत करै जेह्दे च ओह् सुर्खियें च बने दा र'वै जां फ्ही पाकिस्तान दी तरफों लोकें च दैह्शत फैलाने गितै जेह्ड़े कार्य कीते जा करदे न, ओह्दे पर मुस्तैदी कन्नै जिस स्हाब कन्नै साढ़े जवान कम्म करा करदे न, सानू ताकि सुरक्षा बी मुहैया होई सकै ते हर इक चप्पे चप्पे पर निगरानी बी रेही सकै। गल्ल करचै जेकर ताज़ा मामले दी, ते कठुआ दे सुल्तानपुर इलाके दी जेकर गल्ल करचै, ते 17 ते 18, 2 दिन मध्य रात्रि दे तकरीबन ड्रोन दी जेह्ड़ी इक एक्टिविटी ऐ, ओह् इक बारी परतियै दिक्खने गी थ्होई ऐ बार्डर पर, जेह्दे कन्नै कुतै ना कुतै इक म्हौल ऐसा उत्पन्न होई गेआ कि जिसलै जवानें गी एह्दे पर सर्च ऑपरेशन चलाना पेआ, ओह्दे परैंत पूरी तफ्तीश कीती गेई ते कुतै ना कुतै पाकिस्तान दी जेह्ड़ी बौखलाहट ऐ, ओह् उसी इस चाल्ली दे कम्म करने पर मजबूर करा करदी ऐ कि परतियै इक बारी ड्रोन भेजने दी जेह्ड़ी साजिश ऐ, ओह् पाकिस्तान दी तरफों कीती जा करदी ऐ, जिसी विफल करने गितै सर्च ऑपरेशन चलाए जा करदे न। किश चिर पैह्लें बी जिसलै इस चाल्ली दी हिमाकत कीती ही ते एह्दे पर अंकुश लाने गितै विभाग दी तरफों कदम चुक्केआ गेआ हा। सारे जवान जेह्ड़े हे, उ'नें सर्च ऑपरेशन चलाया ते ओह्दे परैंत गै किश ड्रोन जेह्ड़े हे, उं'दे पर फैर बी खु'ल्लेआ हा। ते ऐसा जेह्ड़ा ताज़ा मामला ऐ, कठुआ दे अंतर्राष्ट्रीय सीमा दी गल्ल करचै, सुल्तानपुर, उत्थै बी मंडरा करदी ऐ, जेह्दे थमां एह् खबर आई ऐ ते जिसी विफल करने गितै सर्च अभियान चलाए जा करदे न। लोकें थमां बी पुच्छताछ कीती जा करदी ऐ ते हर इक पहलू ऐ जेह्ड़ा, उसी खंगालने दी कोशट कीती जा करदी ऐ। दिक्खो, बार्डर पर सुरक्षा दे पुख्ता इंतजाम गितै साढ़े जेह्ड़े सुरक्षाकर्मी न, ओह् 24 घैंटे तैनात रौंह्दे न, ताकि अस लोक अपने घरें च महफूज रेही सकचै, अस लोक अपने घर च इत्मीनान कन्नै रेही सकचै। लेकिन फ्ही बी जेकर अस आम लोकें दी गल्ल करचै ते किश लोक ऐसे न जेह्ड़े मदद करियै पाकिस्तान दी तरफों जिस चाल्ली कन्नै चिट्टे दा इद्धर, ड्रग्स दा जेह्ड़ा इत्थै खेप पहुंचाने दा कम्म काज होंदा, ओह्दे च साथ दिंदे न, उं'दे शा कुतै ना कुतै बचने दी बी जरूरत ऐ ते अपने देसै दे जिन्ने साढ़े नौजवान ऐ, उ'नेंगी बी बचाने दी जरूरत ऐ। अ'ऊं बी कोशट कीती कि तुं'दे कन्नै गल्लबात करां इस बारै, तुस केह् सोचदे ओ, जरूर सांझा करियै दस्सो। फिलहाल हुनै थोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। जय डुग्गर, जय मां बोली।